प्रयाग क्वीन। राम राम, जोहार संगवारी हो। संगवारी हो, नवरात्रि के नौवां दिन जंवारा विसर्जन रथे। जंवारा विसर्जन के बाद दसवीं के दशहरा के दिन संगवारी हो, हमन नवा पानी खाथन। लेकिन ए साल तो नवमी अउ दसवीं एके दिन पड़े रहिस हेबे, त बिहनिया कुन हमन ह जंवारा विसर्जन करेन, फिर नवा पानी खाएन, फिर रात कर दसेला मनाए बर घलो गे हन। आज पूरा दिन तीनों तिहार एक साथ मनाए हन, पूरा चोरो बोरो हो गे। त हमर घर बिहनिया कुन ले ना नवा पानी खाए के तैयारी चलत रहिस। एकरा चाची अउ बड़ी माँ मन सब्जी सुधारत हे, अउ एकरा हमर परिवार के सबसे छोटे सदस्य घलो हाथ बटाए बर आए संगवारी। एकरा खीर बनत हे। तो चलो, आज आप मन ला हमर घर के नवा पानी खाएन तेकर अउ दशहरा के वीडियो दिखात हव, त ब्लॉग में बने रहो। चलो, वीडियो ला शुरुआत करथन। जंवारा ला विसर्जन करके, काली माता के दर्शन करके मैं आगे अपन घर के महतारी के पूजा करे बर, मोर बाघ रानी के। तो चलो संगवारी हो, नया पानी के तो पूजा के ब्लॉग तो मैं नहीं बना पाया हूँ, लेकिन मैं आखिरी में पूजा करें, काबर कि सब कोई खाना वाना खा के चल दिस हेबे। तो संगवारी हो, आज हमन खाए नवा पानी अउ जंवारा घलो रहिस आज नवरात्रि के विसर्जन। तो ब्लॉग देखे बर झन भुलाहू। कैसे बनत हे? बने बनत हे। चालू हो गया। संगवारी हो, नवा पानी चालू हो गया। पहली बेरा, मतलब पहली साल हमन अतका लकर धकर जंवारा विसर्जन करके आके नवा पानी खाए हन, पूजा उजा करेन। उच कपड़ा म संगवारी, कपड़ा घलो नहीं बदले हवन। अब आन साल अलग दिन रहा है तो मस्त फुर्सत ले करन, त ए साल उही दिन रहिस, एकर सेती एक मई होगे सरी ह। ए हमर घर के नवा पानी के प्रसाद संगवारी, रोटी, रोट अउ खीर बनथे। हर साल नवा चूल्हा म, नवा तावा म, नवा चावल के बनथे। चलो बुलावा आए हे, माता मोर बुलाए हे। तो संगवारी हो, बिहनिया कुन जंवारा विसर्जन के बाद अभी कन, हाँ, अभी कन रात कन हो गए हे दशहरा के बेरा अउ राम जी के पालकी आगे। चलो आप मन ला दिखात हूँ। संगवारी हो, राम जी के पालकी अभी सब मोहल्ला के लेडीज मन ह पूजा करही अउ गोल गोल घूमबो। मोहल्ले की आंटी लोग। तो सुबह हमन कुछ ऐसे देसी लुक में तैयार होए रहे हन, फिर शाम कन संगवारी मस्त तैयार वैयार होके हमन आए रहे हन दशहरा देखे बर। अउ हमर यहाँ के रावण दहन में बहुत मजा आथे। तो चलो दशहरा मैदान में चलथन संगवारी। वो देखो, जाते ही हमन ला कौन दिखिस? दशानन, मस्त तान के, सीना तान के खड़े। अभी कुछ देर में रावण दहन होने वाला है संगवारी। तो चलो मजा करथन। कई भीड़ रहिस हेबे आज के दिन, तो मोला बहुत मजा आथे दशहरा में, पता नहीं अलग ही वाइब्स आथे। अब ये टकली ला देखत हो, कोई अउ नहीं, रुद्राक्ष हरे, अपन पापा के मुड़ी में सही में चढ़ गे संगवारी हो, अउ मुड़ी में चढ़ के रावण दहन देखत हे, कान ला मुंद ले होशियारी। तो संगी हो, अभी हमन आत हन, ए जावत हन, दशहरा देखे बर जात हन संगवारी हो। मतलब यहाँ आप सब ला हार्दिक शुभकामनाएं पेश करत हूँ कि हम सब सामाजिक समरसता के साथ, आपसी भाईचारा के साथ हम सब रहन। काबर आज हमर देश में संगवारी, मोर दोस्त के दुकान में हमन आ गेन पकौड़ा खाए बर। अउ वो खाई बा। जब जब कैमरा चालू कर तो फटाका फूटना बंद हो जाथे यार। ये सिरा गे संगवारी हो, दार भात चूर गे, मोर चीला रोटी चूर गे। अउ ए दे माहौल भी खाली हो गे। चलो, ये मैं, रोशनी, ये नम्रता, अउ आगू में ओमन भी हे। चलो। वाह। अपन आस्था हे, जे 500 साल के बाद आज ए करा होवत हे रामलीला। जइसे ही रामलीला सिराही, रावण भंजाही, जेला देख के अब्बड़ मजा आही। प्रभु श्री रामचंद्र जी हम सबके आस्था के प्रतीक हे अउ हम सब ओकर आराध्य करथन, चाहे एमे कोई भी धर्म जाति के लोग हो, सारे लोग आज हमर हिंदू परंपरा के आज त्योहार हम सब मिलके मनाथन। संगवारी हो, पकौड़ा ले हन हमन ह, अउ खाए के भी चालू कर दिस, अउ एमन ह खाथे दाबेली। तो चलो जल्दी से खाथन। मेरा बर्थडे आने वाला है, मुझे गिफ्ट दिलाना फुग्गा। ये फटाका फूटी संगवारी हो अभी। तो ये देखो संगवारी हो, अभी खाए पर टूट पड़ी। अरे इन लोग दाबेली खा रहे हैं। अउ सभ्यता ला भूल जबो, आज हमर देश में, आज हमन आज एक साथ मिलके मन नहीं है, मन नहीं है, कहा का, मन नहीं है, कहा का, सबका कर लेता हूँ। धर्म के प्रति के आप सब ला लड़की मन के मन नहीं रहा, तब आप सब ला मैं प्रणाम करत। वही तो बोला यार, मोबाइल चालू करे से पहले सिरा के जाता है। अरे। वहाँ जला दिया कभी। अरे यार भगवान, अब फटाका कैसे नहीं फूटत यार? एक साल जल्दी हो गया। आन साल संगवारी हो, आन साल अतना देर ले रावण दहन हो, अतना देर ले, मतलब आधा घंटा तो कम से कम जले ही। जेला देख के कन सुसी तो बुता कि हाँ रावण दहन होत, एकर तो फुस ले जल के बुता गे, कतका बेर जले चालू होइस, कतका बेर बुता गे, पता ही नहीं चलिस। साला पैसा दे सरकार ह। रावण दहन हो गया, मैं वीडियो नहीं बना रहा। जय मंगल भवन। आप मन ला मस्त वाला चीज दिखाओ, मस्त वाला फटाका। ले चल दिखा। हीरो बन रहे हैं, हीरो बन रहे हैं। कौन लिसे बाबू, कौन लिसे? घर जाके मैं देखेंव कि रुद्राक्ष बर बड़ जान वाला गदा लेवा रहिस हमर गदा, जेला देख के वो बड़ खुश होवत रहिस हे, ओला पकड़ के हीरो बनत रहिस, सब कोई मारत रहिस हे। त आज के ब्लॉग ले बस इतके दूर रखथन। वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताओ। फिर मिलबो नया वीडियो में, तब तक के लिए टाटा संगवारी हो। इसको कौन लिया? कौन लिस रे? देखा था टूरा कतका उतलाई नहीं है, मारत हे। वीडियो बस इतके दूर रखथन, मिलथन नया ब्लॉग में। टाटा संगवारी हो।